का त्वं शुभे शिवकरे सुखदुःखहस्ते आघूर्णितं भवजलं प्रबलोर्मिभङ्गैः शान्तिं विधातुमिह किं बहुधा विभग्नां मातः प्रयत्नपरमासि सदैव विश्वे सम्पादयन्त्यविरतं त्वविरामवृत्ता या वै स्थिता कृतफलं त्वकृतस्य नेत्री सा मे भवत्वनुदिनं वरदा भवानी जानाम्यहं ध्रुवमियं धृतकर्मपाशा किं वा कृतं किमकृतं क्व कपाललेखः किं कर्म वा फलमिहास्ति ह्यां विना भोः इच्छागुणैर्नियमिता नियमा स्वतन्त्रैः यस्याः सदा भवतु सा शरणं ममाद्या सन्तानयन्ति जलधिं जनिमृत्युजालं सम्भावयन्त्यविकृतं विकृतं विभग्नं यस्या विभूतय इहामितशक्तिपालाः नाश्रित्य तां वद कुतः शरणं व्रजामः मित्रे रिपौ त्वविषमं तव पद्मनेत्रं स्वस्थे सुखे त्ववितथस्तव हस्तपातः छायामृतेस्तव दया त्वमृतं च मातः मुञ्चन्तु मान्न परमे शुभदृष्टयस्ते क्वाम्बा शिवा क्व गृणनं मम हीनबुद्धेः दोर्भ्यां विधर्तुमिव यामि जगद्विधात्रीं चिन्त्यं श्रिया सुचरणं त्वभयप्रतिष्ठं सेवापरैरभिनुतं शरणं प्रपद्ये यामाचिराय विनयत्यतिदुःखमार्गैः आसिद्धितस्वकलितैर्ललितैर्विलासैः या मे मतिं सुविदधे सततं धरण्यां साम्बा शिवा मम गतिः सफले फले वा साम्बा शिवा मम गतिः सफले फले वा।